आरजे रॉकवाज हाच्या मार्गदर्शनाखाला कोंकणी उलोय लंडन फुलोय ह्या आवाज कम्युनिटी रेडिओ 99.8 FM साउथहॅम्प्टन UK हांगा प्रसारित जावपी कार्यावळींत तुमकां विन्सिक वाद्रुसाचो नमस्कार. आयचो विशय वावराडी. हे मालिकेंत तुमकां आयकोंक दिता वावराडी आमी वावराक वयताय. तर आयकात, वावराडी आमी वावराक वयताय. पोट भरूंक भुरग्यांक पोसूंक, संसार करूंक समाजांत जियोंक. पोट भरूंक भुरग्यांक पोसूंक, संसार करूंक समाजांत जियोंक ताट मानेन रेस्पेतान दीस काडटाय. वावराडी आमी वावराक वयताय. साजुजे भाशेन, निर्मळाचे आशेन, मोगाचे कुशेन, कुटुंबाचे ओडेन. साजुजे भाशेन, निर्मळाचे आशेन, मोगाचे कुशेन, कुटुंबाचे ओडेन नेणाराकूय मोगा सांगात दिताय. वावराडी आमी वावराक वयताय. दुसऱ्यांचो दुस्वास नाका, वायटपणूय नाका. गरजे भायर आयकोंक नाका, कोणाचोच राग नाका. दुसऱ्यांचो दुस्वास नाका, वायटपणूय नाका. गरजे भायर आयकोंक नाका, कोणाचोच राग नाका. जियेताय आनी जियोंक दिताय. वावराडी आमी वावराक वयताय. मिलाग्री चेचून केल्यो, नात आतां तोसल्यो. सोसून तुकल्यो, केस्टायो भोगच्यो पडल्यो. मिलाग्री जेजून केल्यो, नात आतां तोसल्यो. सोसून तुकल्यो, केस्टायो भोगच्यो पडल्यो. ल्हानपणाक आमी शिकयताय. वावराडी आमी वावराक वयताय. आमकां पोटलान कोरण्याची किर्तीमान, कायद्यान देवाक धान, पेल्याकूय दितात मान. आमकां पोटलान कोरण्याची किर्तीमान, कायद्यान देवाक दान, पेल्याकूय दितात मान. फुलकुस्तार फजने कोणाक मेळटाय. वावराडी आमी वावराक वयताय. दोरेक मनीस गोड, देवाची रचना चोड. सगल्यांची पवित्र जोड, भावार्थ आमचो वोड. दोरेक मनीस गोड, देवाची रचना चोड. सगल्यांची पवित्र जोड, भावार्थ आमचो वोड. देवाचे आज्ञेन आमी मुखार वयताय. वावराडी आमी वावराक वयताय. वावराडी आमी वावराक वयताय. देव बरें करूं.